अच्छा है बेबे, पक्की करगे तो। अर तामीर गोद भर आई, फेर गोद में के के लेगी थी? पांच टूम, बढ़िया करया बाने। हाँ, इतना तगाजा। अच्छा, ब्याह भी इब्बे करेगी, सही है, तो बाने मैं तो राजी होगी। सूट साट सिमा ल्यूं मैं भी, बहुआं ने भी कहूंगी, इनके भी ल्या के दूंगी। माँ। ए, रुक जा बेबे, फिर करूंगी ये कमला। हिम्मत कर ले थोड़ी। हिम्मत ही तो कोनी होती माँ। हाँ बेटा। ए, डॉक्टर के जा के आऊं, सिर में दर्द हो रहा घणा करड़ा। हाँ, या तो जमा ए लड़पड़ा जा हरीना। बता, सर का दर्द भी किमें दर्द हो बर माँ? ए बेटा, दर्द तो दर्द ए हो है, जो सर का हो चाहे कड़ का हो। होता तो क्यों ना, बस न्यू है, सर का किसे ने दिखता कोन्या और दर्द दिख जावे। हाँ, तो कोई बात कोन्या, फिर डॉक्टर के ले रहा है सर के दर्द में? अब हरे पत्ते वाली गोली पड़ी रसोई में, वा ले ले, लेंदे के साथ आराम है। हरे पत्ते तै कौन आराम हो अगर माँ, हरे पत्ते की घणी गरम दवाई हो। मेरी सुन बेटी, गरम की बात है। रीना के कद्दे सर में हो जाओ, कड़ में हो जाओ, हाँ। या ले सवा दवाई के नाम ले ने, हाँ। और या ठीक हो जाए बेटी। और फिर तू इतनी जमा तो न्यू मरी भी कोनी। 15 रुपया का पत्ता हो बर माँ गोलियां का, और जब डॉक्टर के जागी ना, 500 तै घाट पर्ची कोनी काटा हो। हाँ, ठीक कहे बेटी। न्यू ला ले, मरे तुम्हारे 500 रुपये तो लेवेगा, और गोलियां भत्थड़ बांध के देगा, उनके पीछे लागे वह न्यारे। रीना, ठीक कहे तू। माँ के ठीक कहे, तू भी इसकी हाँ में हाँ मिलान लागी। चक्कर आ मने, और गोली तो मने कदे लिए कोन्या, इब डॉक्टर देख के दवाई देगा। मैं बताऊं बात, माँ तन्ने भी बताऊं। हाँ। डॉक्टर के जब जाना चाहिए जब बीमारी म्हारे समझ तै बाहर की हो। बाहर की हो। हाँ। और देखे, घणी गोली बहुत देंगे बेटी, भीतर फूक देंगे, किम तो सही का तनी सी। और खाया पिया जब तो लागता कोनी, सारे घरोल, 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 घरोल गेरे जाओ। तो नाटन लाग रही है बेबे, मेरा खसम ले जाण आला, तेरे क्या नाम की मिर्च नाटन लाग रही है? मेरे तो या समझ में कोनी आंदी, या कूद कूद तो पड़न लाग रही सै, और सिर दुखदा बताओ सै। माँ, मेरे पे इतना ना भौंक्या जांदा, मत भखवाओ। तै एक काम कर, तू जाके आराम कर, कड़क सी चा ले हूँ, अदरक गेर के नै, इलायची गेर के नै, पीवेगी ना एक झटके में ठीक सै। वो कड़क सी चा तू ए पी लिए, मैं तो डॉक्टर के जाऊंगी। ए बावली बेटी, मान्या करे सै कहना, अर या तेरी बुरी थोड़ी सोचे है, इसने जान तै प्यारी लागे सै तू। तो 500 रुपये लवाओ तो उड़ा उन 500 रुपया का बरण तू उड़ा खोआ खाइए, गाजर पाक खाइए, सारा परिवार खा लेगा रे। हाँ, सारे खा लेंगे। बीमारी में तो डॉक्टर के जाया करें। तो आराम नहीं होगा, फिर ले चलूंगा तने, एक बार गोली लेके देख ली। या तो रीना खुद डॉक्टर बनन हो रही है। आरी बीमारी तो कोनी किमे माँ। माँ तड़के का हो रहा चक्कर। तू लेट जा बेटी, लेट जा, या बना दे। हाँ, जा, जा, जा। काम भी मैं कर लूंगी, लोट जा। हाँ, जा। हाँ, कर लिए तै। हाँ। कर लूंगी, बता, काम क्या अरमानी है? हाँ, कदे या ना आई जो के काम ना करे करती। जिद भी करती, रीब भी करे सै। बना दे वा कड़क सी चा। हाँ, तू या ले अदरक काट ले है। हाँ, हाँ, तू दबा सर इतना, जा, जा। सर दाब ले। काम पे क्या ना जाओ, सर दबा ले। कितना टाइम बदल गया बर माँ। बोल इतनी सै, सर दुखदा हो तो इतनी नहीं बोल्या करें। अरे कम ना, इन्हें चट्ठे खाने थे माँ, उड़ै जाके शहर में खा खा या गोलगप्पे। वाह बेटी। हैं? सही है। ठीक सै। आजकल के लाड़ी हो रही है, तन्ने ना बेरा। ना, मैं तो तन्ने, तू बता दे जब तो समझ में आ जाए है। लेती आऊँ चा बना के ना तो। के बाबू, या गली रे देखा ना, कसी रह गई, मन्ने करनी पड़ेगी, ठीक है। मौज सी होगी। हाँ भाई, तू घेर में नहा के आया सै, घर में ताता पानी रह रे भाई, उसमें नहा ले रे। बाबू, जमा ताजा पानी आओ समरसीबल में, और जमा न्यू आया, न्यू आया, जमा जी सा आ जा है। सीली हवा चाल रहा भाई, सर में दर्द हो जाएगा। के मैं कोनी, आज ताई कोनी आया। इब घर ना मैं न्यू कहूँ, ले गरम पानी कर दे, फिर रोटी बना दे, ले इब चाय बना दे, सारे काम घणे हो जाए हैं। भाई, ड्यूटी बचा सै, और क्यों खामखा में कदे बीमार पड़ जा, मुश्किल हो जाएगी खामखा। ना, ना, न्यू है तासीर हो जाए है ना, जैसी शरीर की, उसी बढ़िया बनी रहे है। और बाबू, तू भी ताता पानी करवाई, नहा लिए। भाई, मेरे पे गुड़ नहाया जा सीले पानी में, मैं तो जुड़ जाऊंगा जमा। तो घर ना नहा लिए, हैं? घर ना भी भाई, बूढ़ा ठेर आदमी सै, के किते गांव कमीने जाना सै। मैं तो दो दिन में तो नहा ही लियूं भाई, रोज दे मेरे पे तो कोनी आ सकना की भाई। फिर जो गांव के कुर्ते काट दे, मैं तो डर लाग पानी देख सुत्ती ढाल। गांव कमीने जाया, तेरे समझाना जाया, हैं? तेरा चौधरी रोज फोन कर ले है, अक बटेऊ भेजो थारे बाबू ने, भेजो थारे बाबू ने। ओड़ी दो रसी जाना, न्यू आए दिन हो जाएंगे। ये भाई साधना में देख, बहुत जाडा सै भाई। राजस्थान है वो, ठीक सै, इसे कोरडे मारेंगे, फागण लाग चाहिए। राजस्थान में जाडा भी घणा हो सै और गर्मी भी घणी हो सै। यो बालू रेता सै, जिब सीला होगा तो इतनी ठंड बच जा और गर्माश इतनी हो जा, गर्मी का तो आंकड़ा है ना रे भाई। आंकड़ा कोनी रहंदा बाबू, एक बात सही है तो काम सही है। और न्यू कहूँ, वो एक प्लाट सा बेका है, हल जाए लिया, ये पैसे पड़े भी सै। भाई, प्लाट भी का है, दो गलियां का सै कि एक गली का सै? सै तो एक गली का वो। एक गली का? और? तो इसी जगह तो होना चाहिए ना, कदे भाई, राह तो चौड़ी गली होनी चाहिए भाई, कौन सा भाई, भाई रहण लाग ज्या, इसा तो होना चाहिए ना भाई, बाहर भाई घणा नहीं होना चाहिए, कड़सी सै। उस तो नरसिंह काट लाग रही है रुपये की, न्यू ले भाई दे दूंगा यो, देख लो तारा। कै गज का है? 350 गज का है। उसमें तो भाई अब्बल पैसे लागेंगे। अब्बल पैसे, फंस रहा है। ठीक है। फंस रहा के फ्री में दे देगा भाई? फ्री में तो ले कौन देवा कि इतना होया अगर भाई 50-40 हजार रुपये कम ले ली, इतना हो सके, नू तो नरा नरी तो देखो कौन है भाई। चल ठीक है, तू बतला लिए, तन्ने मिल जाए तो ठीक सै, मन्ने इसी बात करनी आऊँ। आजा, मैं ड्यूटी पे जाऊंगा बाबू, लेट मत ना करे। सुना है? हाँ। ले रोटी घाल दे ना, मैं चले जा ड्यूटी पे। नहा भी आया? और कितना है उठा? फिर मैं खड़ा घणा टाइम लगेगा। मैं इतनी वार तो बाट देखण लाग रही हूँ, क्या खातर नहा लिया? छुट्टी ले ले आज ड्यूटी की। की बात है? बात क्या तो कोनी, गेहूं में स्प्रे कोनी करना। कह दे उड़े फोन करके ना, आज कोनी आंदा मैं ऑफिस में। और तेरा बाप का ऑफिस है, उड़े कहंदी छुट्टी लग जाएगी, वो सोनू कर लेगा, वो भी तो करने हैं आज। पहली बात तो मेरे बाप के ऊपर ना जाया कर, आई बात समझ में? और दूसरी बात या, सोनू की बहू का सर में दर्द हो रहा है। फिर उसकी बहू का हो रहा है, उसका तो कोनी हो रहा। हाँ तो फिर क्या हो गया, अगले ने छुट्टी मार ली, सर दबाओगा पूरे दिन बैठ के ना दो रहे। तेरा नाश हो जाए तेरा, मैं न्यू कहूँ सूं, इसने तो जमाए। अरे किसे का तो प्यार प्रेम बना रहने दे, तन्ने तो नहीं है प्यार प्रेम के गीत गाने मेरी गेल्यां। हाँ, ले, आज छुट्टी कर लियो हूँ, फिर प्यार प्रेम के गीत गावांगे। मैं ना जाऊं, कदे तेरा नु बहम हो, स्प्रे करवाण ती नाली मैं पकड़ूंगी, बाबू ने ले जिए। अच्छा, फिर काम घणा है मने। बाबू उठे डोगन संभालेगा, कोने नलकी रे पकड़ा, के करेगा? मैं न्यू कहूँ सूं, तेरी बुआ कोनी आवे ना, तन्ने चलना पड़ेगा। तेरा दिमाग खराब हो रहा है, फिर घर का काम कौन करेगा? डॉक्टर के जावती वा, बेरा है, 1000-1200 रुपये बचा दिए होंगे थारे, उड़े जावे ना, पूछ के आवे डॉक्टर के। मैंने बोली, माँ बेबे, तू आराम कर ले, मैं ढूंढ का काम संभाल लूंगी। रे मेरी सासू कितना टाल करवा दी। और अरे सर में तो दर्द हो रहा था, के बहाना ले रही है, के कर रही है? मैं जा, तू कि मैं बहाना बना कोनी। जाकर इन लतड़ां ने बदल ले, ये ना पैर के चले जाइए खेत में। क्या था? धोंदा कौन अंडा का, धोले धोले लत्ते हैं वो, पैर जा काले पीले। धोले धोले ने मैं रांड हो रहा हूँ। धोले धोले पैर लिए, काले काले पैर लिए, मैं तो ये पैर के जाऊंगा। शकल तो रांडा ही वर्गी सै। के कहा है, के कहा है? कुछ ना, ना, ना। मैं तो मजाक करूं। मजाक करूं जी, गुड़ दी हांड है की। सच्चाई भाई, आज के टाइम में किसी को सुनी कोनी जांदी। फोड़ दिए मेरे घरक्यां ने। हाँ भाई, काटड़ा गेल टाइम पास करण लाग रहा, किमे काम धंधा देख ले, न्यू के पार पड़े सै। तन्ने टाइम पास दिखा माँ, जे इसका रोज की एक बोतल लासी की ना हो जूं ना, इब ना कदे का मर ले रही हो। तो या बात तो ठीक सै तेरी, जूण हो रही थी, लिकड़ जाएंगी, और अच्छी बात सै पड़ गया, फिर भी काम करया बिना के सरे सै। किस दो तीन बार तो कह ली तेरे तै, ये थाना में बालू रेत करवा दे। तो गिरवा देंगे, इब तो माँ थोड़ी ले आओगी बालू रेत, उसने कह रखी सै भोलू ने, वो जेसीबी लगाओगा ना जिद गेर जाएगा ट्राली। 3 दिन तो काट दिए या बात कहती तने। तो 3 दिन बाद ये ट्राली खातर जेसीबी तो ले कौन जागला? बेरा ना। क्या माँ काम कह ले, वो कोई ना दियो काम तुम्हारा। और तू क्या कहती माँ? अरे काम की कहूँ थी, किमे काम देख लेगा या फार्म फूरम भर लेगा। माँ, इतनी टेंशन लेने की जरूरत कोनी, फार्म तो मैं भरवाता ही रहूँ हूँ। और सुन, वो एमए की फीस भी भरनी है मेरी। तो भाई फीस भी भर देंगे, कह दे इसने, यो तेरा भाई खड़ा और तेरा बाबू रहा, मैं के बेटा कमाऊँ सूं किमे? माँ, भाई तो मेरा ऊपर मरया जी हो है, लेकिन उस मेरे बाबू का के करूँ? कद्दे रुपये मांग लो, भला मेरी तो झोली पाट रही है, उसकी गोज में कद्दे अठन्नी ना पावा। अरे, सारी उम्र रुपये पाए जाएंगे के म्हारे पे? और भाई, वाह बात सै, सरकारी नौकरी तो मिले ना, और प्राइवेट तू करे ना, फिर नू तो काम बनाए ना गा, किमे काम धंधा लाग जाएगा ना, तो तेरा रिश्ता हो जाएगा। एक बात कह दूं माँ? के? जया प्राइवेट नौकरी करनी हो ना, तो 4 साल धक्के कॉलेजां के ना खाऊं रे। माँ। ठीक सै, ग्रेजुएशन भी करी है, अरे पोस्ट ग्रेजुएशन चालण लाग रही है। मेरी बात सुन माँ, पढ़ लेण दे, इसकी पढ़ाई की उम्र सै। और रही काम की बात, इब के घर ना चाल रहा, इब भी चाल जाएगा, और पहला भी चाल रहा था। इसकी पढ़ाई जरूरी सै, और सरकारी नौकरी वा बात सै, कर्मा में होगी तो मिल जाएगी। अब मेरे काका की छोरी है, फट देन रिश्ता करवा दूंगी, क्या ना खाई तू। भाभी, मेरे तो एक चीज समझ में ना आ रही, इतना धन लेके कड़े जाओगे? यो भी कमाण लाग रहा है, बाबू भी बोला मैं तो काम करूँ, माँ भी साल में दो भैंस बेचे, तो ये रुपये जाओ कड़े हैं? अरे माँ का तो हो रहा है दिमाग खराब, न्यू कह आज प्राइवेट पकड़ ले, प्राइवेट पकड़ लेगा, पढ़ाई छूट जाएगी। देख भाई। तन्ने कोनी बेरा माँ, शिक्षा का कितना महत्व है आज। अरे मैं तो पढ़ तो रही कोनी ना, मने बेरा। वो कहती रामफल की बहू, नू कहती म्हारा छोरा तो पढ़े भी सै और नौकरी भी करे सै। बस 100 झूठां की एक झूठी सै, उसकी मान ली तने। माँ, एक बात बताऊं, एक बकुआ और चाहे लाख बकुआ, प्राइवेट नौकरी ना तो मेरे पसंद और ना मैं करूं, करूंगा तो सरकारी नौकरी ही करूंगा। अरे ठीक सै कुलदीप, तेरी पढ़ाई पर ध्यान रख, और पढ़ेगा ना पूरा तो नौकरी भी मिलेगी। तू न्यू बता, सुन मंजू ने कई दिन हो लिए, तू जाके आओ सक, मैं जाके आऊँ? भाई तू है जाया, मन्ने आवे शर्म। माँ उड़े जांदी हो, मेरी मौसी नू बूझेगी, "आ बेटा के काम लाग गया, किमे काम धंधा करण लाग गया?" मेरे तै कोन जवाब दिए जाओ उसके। अरे इन बूढ़ी लुगाइयां की इसी आदत हो सै, उसमें ना करया कर। और फिर मेरा न्यू आज आज का पाणी का बार रह रहा सै, मैं तड़के में जा आऊंगा। हाँ, ठीक सै, जा आइए। अर घालणा तो ले आइए। ले आऊंगा। जा, कर ले काम। अरे तू तेरा ध्यान रख पढ़ाई पर। अरे घणा इसमें प्राइवेट में को दबाव ना दिया करे। अरे मैं के दबाव द्यूं थी, मैं पढ़ रही ना बात ना, मन्ने बेरा ना सरकारी में कितनी तनख्वाह हो सै, के हो सै, के ना, मन्ने ना तो बेरा। ना बेरा तो तू बेमतलब की बात क्यों अरे किसे की सुण आऊं सूं तो मैं भी कह दूं के बेरा म्हारा भी छोरा कामयाब। चलो, ठीक सै, कर ले। हाँ, न्यू कहूँ थी मैं, बाला ने अपने सोनू ब्याह में न्यूंदा कै रुपये घाल रखे हैं? मेरा तो को ध्यान, मन्ने बही में लिख री सै, के बात होगी? ब्याह मांड दिया छोरे का उसने। ब्याह मांड दिया? हाँ। घाल द्यांगे न्यूंदा के इसमें, वो तो डबल घालने पड़े हैं। हाँ, तो घालने पड़े तो देखनी तो पड़ेगी, 1000 घाल रखे तो दो घालांगे। फिर कै तारीख का ब्याह है? तड़के का तो सै कोनी, आज का हो। ते तो कै सुत्ता है, हथेली में सरसम हरी करने वाले है। टेम तो होंदा होगा, हफ्ता, 5 दिन, 10 दिन की मतलब रह रही होंगी। दूसरे महीने की 17 तारीख सै। दूसरा महीने फिर। हाँ। इब्बे भला भाई लेके चले जाऊँ, कैसी बात करे सै? तै भी उकड़ू बात करी जा है। मैं तने न्यू कहूँ, देख लिए कितने हैं उसमें। तो देख लेंगे, ये उसका जेठ राम स्वरूप सै। हाँ। हैं? हाँ। ये तने बेरा है, बीमार हो रहा है वो। अगर वो टुलक भी गया ना, रंग में भंग हो जाएगा खामखा। तो ये पतड़े उघाड़िया कर, सुथरा बोल्या कर कोई, मुंह तो सुथरा कोनी तोबड़ा तो, फिर बात तो सुथरी कर लिया करे। तो ये चाहवै सैं के उनके ब्याह में भंग पड़ जा, उनके न्यू हो जा। सुथरा था ना, जिब्बे धर का रिश्ता करया था मेरे लिए, ठीक सै। हाँ। नहीं, वो सुथरा कोन्या। तो ये कमी सै। बातां में कमी सै तेरे। तो काल जाके आया था, मैं तो बतला था, वो भी न्यू बोल्या, मैं तो भाई भगवान आगे हाथ जोड़ूं सूं। बोल्या, यो ब्याह हट, जितना सांस घाल दे भगवान। इसे को मानू के किसे की चल रहा है भाई। कोई सै देखो जी, बस जिसके भाई समझ रहे हैं, तो घालणिया कोन्या, और जिसके सै सांस, वो खोसणिया कोन्या। मरना जीना तो मालिक का हाथ सै ना। न्यू बोल्या यार, बहुत ब्याह मुश्किल हो जाएगी। बोल्या, इतने रिश्तेदार जुड़ेंगे यार, बोल्या, आवेंगे, माँ बचत की बात कोन्या। वो तेरे पर ओ, राम राम, राम राम बेटा, राम राम। सोमबीर। अच्छा, बैठ जा। और ठीक सो के? हाँ, ठीक ठाक, तेरी सुणा। बस बढ़िया सै। और चौधरी ठीक सै? खूब मजे में सै। ले तन्ने तो खूब भाई चक्कर मारया भाई, ना तन्ने फोन फान करया एक, हैं? चांद सारीके आया। यो तो बैग ठा के आया करे सै, इतनी आवे सै छोरी आली जाणे। ठीक सै, आणा चाहिए रिश्तेदारी में और के। सौ चीज ले आओगा। 2 दिन का टाइम था, बोले छोरी का मिल आवां। आणा चाहिए बाणे बेटी का तो, हम भी जावां हां। सही बात है। मंजू भी काल याद करी तेरी बेबे, बोली मेरा वो भाई आओगा, फिर नू ना बेरा कद आओगा। न्यू कह रहे मौसा, रिश्तेदारी न्यू कह रहा, आंदा जांदा रहना तो ही रह सै। सही बात है। रिश्तेदारी तो राखी जा है। हाँ। हैं? दोनों बार तो रिश्ते निभाने जी भी अच्छे लागे सैं। ठीक बात है। न्यू है, थारे में कोई कमी कोन्या, और सही काम करे सै बहू। देख, मन्ने तो बहू है ना, 6 बजे चाय दे दी सै, जिसी सै ना, उसी बताइए जाएगी। ठीक सै मौसा, थारी सेवा पाणी होणी चाहिए। और जे किमे कमी हो ने, तो बता दिए, दबड़का दूंगा। ना सोमबीर, कोई कमी कोन्या, सारा काम बढ़िया कर ले सै। और मैं तो 5-7 दिन लेण आया था, अगर थारी इजाजत हो ने। मेरे कानी के देखे है, जा आओगी, बालक तो आंदी जांदी सुथरी लाग्या करे। अब मैं तो नू देखूं तेरे कानी, फेर कदे नू कह दे, नू कह दी देखे। ना, मैं थारी बात ने कदे कोनी मोड़ी, ये बात ना है, मोड़ी। मौसी ने पूछ के घालोगे के? भाई, आए तो घर की लक्ष्मी सै। औरत तो भाई जिस घर में सै, घर की लक्ष्मी भी हो सै। और क्या? चलो, अगर टाइम सै तो भाई 5-7 दिन हांड आओगी छोरी, कई दिन हो गया। कोई ना बात कोनी, बेटा, ले जी। राजी होके घालूंगी, इसी बात कोनी। ले जी सोमबीर, ठीक सै, 5-10 दिन की बात कोनी। ठीक सै। किम चाह चू पिया दी इसने, किम आ रहा सै भीतर काम आ रहे थे भगवान है। मैं आप ले जाऊंगी छोरे ने और दूध पियाऊंगी, क्यों पिया मेरी क्या नाट लागे मौसा, मैं तो मौसी साथ भीतर चल जाऊंगा। हाँ। हाँ, जा, तेरी बेबे, तेरा है घर भाई, सारा थारा है, म्हारा के सै। चल। ले जा इसने। चल, मैं आऊँ हूँ। लंडी बट्टी क्या कर रहा है, सुथरी ढाल बोल दिया करे। मेरा कान दीदे पाड़ी सै। आगे बात मैं आपे सुन के बेटा घाल देंगे। अरे फिर तो घूरे काढे मेरे कान है। हो, आप पे कह दी नु कह है। अरे, मन ते तो डर लग गया है। अच्छा, और तू रूस गी तो मेरे पे के सै, दो टूक तेरे सहारे मिला है मन तो। जाणा कोनी के आज? मंजू ए। सोमबीर। राम राम जी। भाई ठीक सै? ठीक सै भाई, तेरी सुणा। हाँ, ठीक हूँ मैं भी। तन्ने बताई भी कोनी आने तै पहले। ये बतावणा के लागे था? भाण के बता भाई कोई आ जा। तो किमे फोन फान भी ना करया? फिर फोन करके और तो तामन के बेरा पाटा रे। और कई दिन में चक्कर मारया। ये तो सरप्राइज था। और घर परिवार? खूब मजे में सै जी, अपनी सुणा दियो। बस हो रहा टाइम पास। भाई माँ ठीक सै? खूब मजे में सै भाई। बेरा नी भाई, थम तो जमा ही भूलते जाओ हो। हाँ, इसी बात क्यों करे है? और के? तो जमींदारा करे बेचारा, टेम लागे जी तो आए जा सै। और भाभी? भाभी ठीक सै भाई। याद करे थी तन्ने, मैं तो तन्ने लेण आया हूँ। मन्ने लेण आया के? सच में? ना, झूठ में? बता, इसी पागल बात करी जा सै। न्यू है सोमबीर, बात घालूं कोन्या मैं। क्यों ना घालै? तो तेरी आसंग तो कोनी रहंदी। तो फिर के बात होगी? कितने दिन हो गए? बता, आसंग ने क्या हो गया? दवाई चल रही है इसकी सोमबीर। इसके सिर में दर्द। किमे कोनी होया भाई मेरा, यो तो न्यू करे जा करे। फिर के बात होगी जी, दवाई पाणी उड़ै ले लेगी, वो के घर कोनी? और के, सही कहण लाग रहा है। और कितने दिन हो गए, माँ की याद भी आ रही है मन्ने। देख ले सोमबीर, मैं तो न्यूए सोचूं था, आराम हो जांदा ने, फिर घूम आंदी 2 दिन। हो जाएगा जी आराम, और फिर थाम ए नाटणी है कुण सो, मन्ने मौसा ने अर मौसी ने बूझ ली। हाँ, फिर बता, माँ ने कह दी तै। मिल गए थे के? हाँ। 2-4 दिन घूम आऊंगी मैं। देख, तू तैयार हो ले। ध्यान रखिए सेहत का। हाँ, मैं तैयार हो लूँ भाई इतने। ठीक सै। चाय पाणी बना ल्याऊँ तेरे खातर। ठीक। गाम का के संचल है? भाई, गाम का तो हो सै, न्यू कह रहे छोरी का गाम का लहर से ज्यादा हो सै नी। तो रोटी बनवाऊं, चाय पियोगे? ना, डंडा लिया है के? मजाक करने की आदत ये कौन सी? ए, आजा रीना, ए, चालां घरां बेटी। ए माँ, थोड़ा सा और काट लूं। आए, कसूती लोभण सै बेटा तू तो। कुण ले जाएगा इतना बता बोझ? लोभण के, वे डांगर भूखे मरे जा हैं। ए बेटा, यो तो न्यू ला ले, जिस तरह रोटियां सेती साग ला के खावां ने, वो काम देगा। तूड़ी अच्छी गेरया कर। अरे, थोड़ा थोड़ा पत्ता दिखी जा ने, तो दाऊं चक देंगे डांगर। ले, दो गठड़ी तो बांध दी, थोड़ा हरा साग और पाड़ लेवां रे। नून तो बथुआ चूंड लिया तू। हाय, घर आला धंधा भी करणा है बेटा, वा मंजू आर ने तो न्यू सै थोड़ा बहुत तो टहलाए पावां रे। इब आपां ने करणा हमारी बेटियां ने। आपां ने तो करणा पर माँ। हाँ। खेत का अर घर का नरा ए काम हो जा है। बेटी, काम सै उड़ै करम सै। काम तो तैं डरदी ने, मैं डरदी ने। तो माँ, तन्ने 3-4 दिन खातर भेजी थी, एक हफ्ता सारा हो लिया। कह दे सोनू ने, लिया होगा जाके अपनी ने। आज कहवांगे जाके ने, ठीक सै ने। और के? अरे न्यू कहा करे, इसा है तो वा 5 दिन में ले आओगी, इसा वा महीने में ले आवेगी। हम के लेण देण के भूखे थोड़ी सां। अरे वो दो तीन ही ल्याणी, मेरे तो वा चंब्या रह सै, वा पेलसण आओगी, वा उसके सूट सिमाऊंगी। हाँ, कोनी है, मेरे तो बेली लगी रहे ने। तो एक हफ्ता हो गया, तो सिमवा भी लिए होंगे उसने उड़ै। या बात तो ठीक है। है ना? और उन्हें कह दिए, नरा काम हो जा मामा, वे तीन तो खोला बांध दी, कह उनके नीचे वे थक जा तू, हैं? और ना न्यू बतावे, मामा हारगी। देख क्यूकर लड़ जब मैंने न्यू कह दिया था, फिर तू घेर कानी भाज लेगी। ना। हैं? कौन भाजूं? भाज ले है तू। मैं कह तो भाज ले सै तू। फिर चल, वो गठड़ी ठवा दे फिर मन्ने एक बार। गठड़ी के ठवा दे, इब करती हो फाल भी जम्मा ए कम आया सै, हैं। तो फिर टाइम पे को संभालदा ना, सोनू ने संभालन का टाइम कह देवां, तो सोनू ने कह दे, मेरे तो ड्यूटी पे जाण का टाइम सै। तेरे छोरे ने कह दूं मैं, वो न्यू कह देगा, हाँ, मैं खेतां में हांडे जा। मेरे छोरे ने तो तू ना कह, वो तो सारी बड़ा काम कर दे है बेटी। और ना न्यू कह, माँ, यो काम मेरे पे कोनी बने। सोनू का तो बहू नई ना दीदी आई सै ने। तन्ने कहो है माँ, वो मेरे आगे भतेरे कलोल छाटे जा है, ठीक सै। अब बेटी, छाटण के दिन सै, तेरे आगे ना छाटे तो किसके आगे छाटेगा है? अच्छी बात करी जा तू। के माँ, तू भी ढमणा की ढाल बतलाए जा मेरे, आ जा। कोई तो बेटा, तू भी बतलाया करे सै। चल। ना बाबू, मन्ने एक बात बता, के मिल गया तन्ने काके गेल रोला करके ने? घणे अच्छे लागे के थम? मंजू, तेरे बाबू की किमे गलती कोनी। माँ, फिर के बात होगी? छोट्या तै गलती हो भी जाया करे, इसका मतलब यो थोड़ी ना है कि न्यारा तोड़ के बगा दो थम। ये तो एक आध बार होया करे छोट्या तै गलती। बाबू। बार बार समझा लिया, वो मानदा तो कोनी। कोई बात ना बाबू, किसे का दिमाग किसा हो, किसे का किसा हो। अर बंधी बुहारी बरगी रीस ना होया करे, न्यू नी खिंडम मुंडम होया करते। बेटा, मैं जाणू हूँ, बंधी बुहारी बंधी ए हो है, हैं? मैं रोला करके राजी कोनी था, तेरे काका का ए कसूर है। अब फिर मैं कहण लाग रही, कोई बात ना, काका का कसूर है, काका कहन भी गई थी, मैं सुन ली मेरे काका की भी। मेरे काका ने कहा था, मेरे बाबू का कसूर है। बेरा ना थम तो आपस में। मंजू, तू आपकी गलती बताओ थोड़ी का कोई। भाई, फिर के बात होगी? है तो अपने, कह के आयु मैं काका तई भी, है तो सागी भाई है। अर बाबू, किमे बात ना, देखिए, न्यू तोड़ के नहीं बगाया करें अपने ने। ये तो तोड़ के के बगा दिया, इब के हम दुश्मन हो रहे हैं, भाई तो भाई ए रहेंगे। तो अर फिर समझाया इसे, इसी किम्मे बात ना कही, वो तेरा काका बुरा मान गया होगा। उस टाइम सौ सौ में कही गई। किम्मे बात ना बाबू, कही जाया करे, बेरा मन्ने ढाई घड़ी की घाल इसी होया करे। फिर उस तै बड्डा भी हूँ मैं, इतना अधिकार तो होवेगा और धमकावण का। अरे मंजू, बाबू ने तो छोटा करके धमकाया था, इसी कोई गलत बात भी कोनी कही। अरे लाडो, वो दर्द मान रहा होगा, मैं तो कोई बात का गिला शिकवा भी कोनी मान रहा। बाबू, कई बार बात इसी होया करे, जो आपां ना कहना चाहते हो और वे बात मुंह में तै लिकड़ जा, आदमी का भीतरले में लाग जा के ने। माँ, बाहण तो इसी हो, देख ले, मंजू किसी ड्रेस लाई मेरी, सारे दोस्तां नै सराही है। सुथरा लाग्या ना फिर मेरा भाई। और राजू बेरा के बोला मंजू, न्यू बोला मेरी भी इसी ड्रेस मंगवा दी, मैं रुपये दे दूंगा। तू भी अपना ध्यान ला के काम करया कर, जोण सा काम करण लाग रहा है। ठीक सै भाण, आज ती उलाहना आया के कोई मेरा? उलाहना आणा भी ना चाहिए। और बाबू का कदे कह्या मत मोड़िए, बता दिया मन्नै तेरे ती, ना पिटे भी गा। और तू भी भाई घणा लड़ता होगा मेरी भाभी गेल्या, बेरा मन्नै क्यूकर सुखा रखी है वा। ये तो सुक्योड़ी तो आई थी वा, मन्ने कौन सी सुखा दी उसा? रहण दे, 5 किलो कम वजन हो रहा है उसमें। मंजू, उसने चाहे घी में गाड़ दे, इसी शॉर्ट रहोगी उसकी। फिर भी भाई देख, माँ, तू भी समझा कर थोड़ा। हाँ, वा भी अपना घर बार सब किमे छोड़ कर आ रही है, किसका भरोसा है? सिर्फ अपना भरोसा है। ध्यान रख्या कर माँ, मैं तो तेरी पाप की बेटी हूँ और वा तेरी धर्म की बेटी है। इब उसने अपनी बेटी समझ्या कर, कदे मेरी दादी आला रोब दिखाए जा ना तू। ना ए, मन्ने के भुंडी लागे, तेरे ते भी घणी आच्छी लागे वा। पूछ के देख लिए उसने, किस तरह राखूं सूं मैं। हाँ माँ, अर बाबू मिलजुल कर रहा करें। और भाई थाम भी बाबू और माँ का ध्यान रखियो अच्छे तै। देख के बन रही है आजकल गामां में, देखो हो ना, माँ बाबुआं की कत्ती कदर नहीं रह रही। उन माँ बापा के दिल पे के बीते है। इसे कोनी हमी, माँ बाप ने हमी इसे संस्कार कोनी दे रखे। और इस बात तै बेरा पाट गया जो तू समझावे सै। भाई, थाम मन्ने बेशक ना बुलाया करो, बस या सीळी बाळ आण दियो मन्ने उरे तै कि मेरा भाई और माँ बाबू और सुख तै बस रहे हैं और सुख तै खाना खा रहे हैं दो टाइम का। हम ठीक सां, सारा परिवार ठीक सै। और जिसके तेरे जिसी भागवान समझदार बेटी हो, उन्हें के दुख सै? माँ, इस तै नू बूझ ले ना, उरे की चिंता करनी कद छोड़ेगी या? इब मैं ना छोड़ूं सारी उम्र भी, क्यां तै? मन्ने के किमे वो ही कोना बाबू इस घर तै लगाव। बेटी, लगाव क्यों कोनी? सारा लगाव है। फिर एक बात मैं भी कहूंगा, जो संस्कार उरे दिखावा है ना, ये संस्कार उड़े भी दिखाइए बेटा, कदे उड़े म्हारी नाक कटवा ना दे। बाबू, मैं थारी पगड़ी है ना, कदे भी नीची ना होण दूं। थारी नाड़ एक हाथ लंबी ठा के राखूंगी कती। बस बेटा, तेरे ऊपर भरोसा। घर में तेरे जिसी बेटी हो जा ना, तो मैं न्यू कहूँ घर स्वर्ग जिसा हो जाता। माँ, थाम भी बंधे बंधाए रहा करो। चाल, बैठी रहोगी के आड़े? चल। अरे माँ, उसका फोन आया था, मैं तड़के ही जाऊंगी। तड़के ही? डटा कोनी कोई दिन? ना माँ, डटूं कोन्या कोई। 5-4 दिन की तो मैं कह के आया था। ठीक सै, मैं भी खेत कानी जा आऊं भाई। जय बाबू। हैं, हाँ। कोई बात ना, ना छोड़ा तो आपके घरां सुख तै बसे। और आपां ने के करवाना, आली मिली फिटली। सारां तै फेटे ली मैं, काकर ती भी फेटे आई, ताऊ ती भी फेटे। आंदे चाबी ने ठा के धरूंगा, इब काल तो रोकूंगा, गेलड़ी बार भी ना रुकाओ। भाई, वा थारे जीजा साळियां की बात सामने आवे, चाबी। हाय मंजू। हाँ। सही जी लाग रहा था, एक हफ्ते तो रुक रही थी। तो फिर के बात होगी भाभी, जाना तो पड़ेगा ही, तू बता, एक हफ्ता के थोड़ा काट दिया मैंने। या तो सही, जाना तो पड़ेगा। अरे एक और बात बताऊँ, तड़के बखत हालेगा, बढ़िया बढ़िया चीज बना दिए उसकी खाण की। उन्हें घणा छरछरावै वो, फिर जाकर न मन्ने कहोगा, तेरे भाभी ने, तेरे भाई ने के सेवा करी मेरी। हाय मंजू, तू तो इसी बात करण लाग रही है कि आई बार आवा, बढ़िया ना बना के दिया उसने। ना देओ तो बढ़िया हो भाभी। मटर पनीर मंगा रख्या सै। हाँ, कदे आलू घोल के धर देना, भाई हो उसका आलूआं तै। आलू तो हमें कम खावां हां। हाँ, बढ़िया सै भाभी। और मैं एक और बात कहूँ थी, माँ बाबू ने है ना सुथरी ढाल रख्या कर, और तड़के टाइम पे चाय पानी दिया कर। देखे, तन्ने तो सहारा ही सै, बड्डे माणसां का तो भी सहारा होया कर। राम राम ताऊ। राम राम। मैं न्यू कहूँ थी, बड्डे माणसां का तो भी सहारा होया करे। सहारा तो सही, माँ तै बूझ के देखिए कितनी सेवा करे है मेरी। और मन्ने सूट दिया था, दिया ही थी जमाना तू। और के, सिमका भी लिए, तन्ने बेरा कोनी है इब ताई। और माँ के दवा के ल्याई? माँ तो पांचे सूट ल्याई सै। मैं तन्ने कहूँ थी, माँ दो ही दवा दे, इसने तो पहरण में भी कोनी आते। सही कह। हाँ, उसके फोटो फाटो तो आ लिए यार, मैं उससे कर लूँगा बात एक बार, उसने कही थी, सुन एक बार। हाँ, उसके तीन फोटो, हाँ, उसने भेजे मेरे धोरे, मैं दिखा दूंगा तन्ने। ना, सही है। बस मैं सही। रोटी सीणी हुआ है। सुन, सोनू आ जाएगा और उन्हें न्यू कह दिए खेत में चला जाएगा, बाबू साथी चला जाएगा। पूरा घणा नुकसान हो रहा है खेत में तो। तो फिर तू छुट्टी कर ले, नुकसान हो रहा है तो। ससुराल जा रहा है, बेरा है, वारी सबेरी भी हो जा। तन्ने क्या घाटा है? और फिर जब घर में किमे ना ले आऊंगा तो इतने पीसे कड़े गए, इतने कड़े बरते हैं, ये सारा हिसाब फिर तेरे देना पड़ा मन्ने। अच्छा, और उसकी तनख्वाह कोना कटती है? अरे तो ससुराल जा रहा है, छुट्टी तो हो रही है यार, जब जाया होगा तो के उसका बांध बिगड़ जाएगा? तो रात ने जाओगा के खेत में? अच्छा, मन्ने फिर न्यू बता। मैं बैठ जाऊँ उड़े, कसोला भाला भूला लेके उड़े मैं बैठ जाऊँ, मैं देख लूंगी कौन बड़ा उड़े, कौन ना बड़ता, है ना? सही बात है। घर का काम छोड़ दूँ हूँ। डांगरां का भी जी काट देगी भगवान कसम तै, एक बार तू लठ ले खड़ी होगी ना। तेरा तो ना लिकड़्या आज ताईं जी। अरे मन्ने तो भुगत राखी है, के बात हुई? तो कोई बात ना, हैं? मैं ना न्यू कहूँ, अपना तो घर में आ रही है, ऐसी बात करे है, तू मन्ने भुगता, मैं तन्ने भुगतूं, बात तो बराबर की है। न्यू कह, मैं भी भुगतन लाग रही हूँ, ना तो के तेरे जोगी थी। अब सुन, तू खेत में ना जाइए ना। मैं थोड़ा टेम तै आऊँगा, 5:30 बजे सी, हाँ। फिर बाजार में चल लांगे एक बार। बाजार में? हाँ, हाँ। ये तो सुक्का होगा ना, वो काम कर दूंगी, कोई बात कोनी, बाजार में ले चालिए। मैं कहूँ, 4500 रुपये तनख्वाह के बढ़ गए। सही में? और? ये तो बढ़िया काम हो गया। महीना के 4500 बढ़े तो घणे बढ़ गए। तो ये जो बढ़े ओड़ है ना, आए महीने लोग मन्ने दे दिया करने तो। घणे जोड़ जोड़ के घणे कर दूंगी मैं। फिर भी मन्ने बरतने पड़ेंगे। इसतै अच्छा तो लगातार बरत ले अपने। तो क्यों बरतेगा? टूम टाम बनवा लूंगी अपनी कोई। हाँ, तो महंगाई होने लग रही है, न्यू कह सोना 5 लाख होगा, इससे पहला 5 लाख होवे, टूम टाम बनवा कर धर दूँ। घणा जोड़ के धरना रहने दो, ठीक सै? खा ल्यो, पी ल्यो, ओढ़ ल्यो, पहर ल्यो और मौज करो बस। या मौज तो देखी जागी, जब बालक ब्याहण का टाइम आवे है ना, जब हाथ पाँव फूल ज्या हैं, ये बेरा 1.5 लाख जा रहा है सोना, कल नै अपने बालक होंगे ना, टप दे ही टूम काम आ जाएंगी, छोरी होगी तो छोरी के गल जाएंगी, और जब छोरा होगा तो छोरे के बहू के गल जाएंगी। अच्छा। और? घणी लंबी सोच ले रही है, घणी बड्डी उड़ान भर रही है। एक बात बताऊं तने, टेम वो ही रहना है, ठीक सै, ओनली फॉर माणस बदले है। देख, पुराना जमाना में एक दिहाड़ी में पहले 1 किलो घी आया करता, आज भी एक दिहाड़ी में 1 किलो घी आवे है, समझ गई? या बात भी है। बाकी मैं तो मेरी माँ ने कोसे जाऊँ, मखा अपने टाइम में आच्छी टूम बनवा के क्यों ना धर ली, मेरा काम आ जाए, मैं बता। एक बात बता, मेरी दादी ने मेरी माँ के टूम कोनी घाली, तेरे ब्याह में घाली कि नहीं घाली? घाली थी। फिर टेम सर सारे काम हुए हैं। फिर ना, देखी बस तेरे ओढ़ने पहरने के दिन सै। अरे फिर ये बात खत्म हो जाएंगी ना, हमारे टाइम में तो 80,000 था सोना, 60,000 था सोना, हे राम, ये 5 लाख हो गया। ठीक सै, तेरी टूमां बनवा लिए। हाँ, ये 4500 है ना, ऊपरले ऊपरले बधे ओड़। या महीने मेरे ते दे दिया कर, जा, इतने वार कोनी होंदी। हाँ, जा, हाँ। बाबू ने रोटी पकड़ा दी, पकड़ा जाऊंगा। ठीक सै, जा। तू खा ली रोटी। आहो। ढाई रूम सै, ये भी समझ में को आवे नहीं। माँ। ओ, आ गई बेटा? हाँ, राम राम। राम राम भाई, सदा सुहागण हो, दूधां नहाओ, पुत्रां फलो, कमाई में बरकत हो। तेरी मम्मी, तेरे पापा ठीक थे के? हाँ, सारे ठीक थे माँ। चोखा बेटा। ओ, आ रे, तू तो जम्मा ही ढीला हो गया ससुराल जाके। के करूँ माँ, बाबू तो बीच में के। आ गया भाई। बाबू, एक गाड़ी दुआ दे। ओ, हार गया छोरा? कोनी बस, हम हारण की बात कोनी माँ। तो? उल्टी गेर दिया ये सारी राह। अरे, इसकी तो या तो सह चाटी पे सै, उल्टी गेरी है ने, और उदास हो रहा तू। माँ। बेइज्जती तो होवे सै, सारी सवारी मेरे कन देखें। अच्छा रे, बेइज्जती है बहुत। गाड़ी में चढ़ेगा। हाँ, सही कहे। बापू घर की गाड़ी होने की तेरे रोक दे। ले आओ भाई, थाम कमाओ हो। तो थारी परमिशन तो लूंगा बाबू। दे दी। तो राजी था, गाड़ी ले आऊंगा तो। हाँ, अभी घूम आऊंगा किते भी। अभी भी घूम आवा, कोई सच्ची कैसे। आप ना टाइम भाई। करूंगा तो उसके बाद। हाँ। आजकल तो भाई न्यू कह सैं 50,000 लाख भरया पाछै भी लोन पर गाड़ी आ गया, कोई आए ले ले। लोन वाली? जुगाड़ थारा सही। हाँ, किस्त भरी जावांगे माँ। अच्छा। महीने आले दिन तनख्वाह आवे सै। ठीक सै फिर। अरे फिर तो सच्ची कह लिया गाड़ी। मेरा भी जी करण लग गया। तन्ने के कहूँ मैं, आप गाड़ी ले आ भाई, खाटू श्याम जरूर चल लांगे, ठीक सै। हाँ। तुम्हारे के नाम आएंगे बाबू। हाँ, कदे न्यू कदे मैं तो यार दोस्तां के पहले जाऊंगा, और उसने दिखा के आऊंगा, और उसने दिखा के आऊंगा। रीना कित जा रही है माँ? रीना घेर में जा रही थी। अच्छा। हाँ। ले, मैं चाय पानी बना लूँ फिर। ए, मैं बना दी बेटा, तू आई सै। बना लूँ मैं। आई सै तो क्या हो गया, चाय बना लेगी बहू है। हाँ भाई, और अभी दो बार लिया, उस पर के ले रखा तने? मन्नै तो किम्मे कोनी ले रखा बाबू, ब्याह होगा, किते ब्याह में जांदा होगा माँ। और न्यू कह तेरे जूतां की जोड़ी दे दे, खाणिया पीणिया से वो नाश कर लिया होगा जूता, मेरे महंगे जूते हैं रे। ब्याह में जाकर बता, ये टेम रह रहा आजकल किते? पहले मांग्या करते चप्पल, चप्पल भाई, बूट बाट, कुर्ता काटता दे दे, गाम के बिना चले जावां। अशोक नै ला रखा बाबू, वो दे दे है। मेरी सुन बेटा, जिसके हो ना चीज और दिखती हो ना चीज मांग्या करें सैं, और तम इसी टुच्ची बात ना करया करो, जी के सेती किम्मे कोनी चाले बेटा, तार करे। 100-150 रुपया की बूट कोनी आ रहे, 5000 रुपया की ले आ रहा, सही हो? तो कमावे हैं बालक, उसका जी करे सै, ब्याह शादी में मांग्या करे सुथरी चीज, उनका भी उत कोनी सै महंगे ल्याण का। जी करे सै, वो ठणो इसा सै, घूंट मारेगा, एक बूट क्या कड़ गेरेगा, जराब कड़ गेरेगा। फिर न्यू को देखा, एक जूते ने धोक लियो आड़े। पहली पार्टी का बेरा। जूते चप्पल मांग्या करे के वहाँ, पीसे दे ली तो मांग भी ले। बेटा, आजकल न्यू कहा करे, सुथरी चीज हो ना, वा मांग लिया करे टाबर आण मेगड़े। और यो बैठा ही बात के लाओ सै, मन्ने ल्याण जांदा जिद, तेरे ताऊ की धोतनी बांध के जाया करता यो। और मैं धो के दिया करती। फिर ये तो दोनों छोरे हो रहे हैं, कमाऊ क्यों मैं किसे मांगू सूं? बेटा ना मांगे तो और मांगे तो उन्हें नाटा भाई रे, न्यू करी, बूटां का बड़ा कपड़ा मार के ना मड़ा हा, और डिब्बा में घाल के दिया बेटा। मेरा ले तो मैं कोनी दूं, अशोक आले दे के ना दूंगा। ना तेरी माँ आले दिया पैर जागा भाई, इसने घणी मेर आवे सै तो। देख, मेर सच्ची आवे है, दिया करें आप सरी में चीज, बावला ना हो। ओ टेम जाए लिए, दे। अच्छा, इसका मतलब तेरे गैलरी गए तो नीत हुआ है बरतनी तने। आप तो भी सोच्या करे, खुद का भी झांक के देख्या करे, तेरे में दिन किसे थे। सोनू रे, रवि धोरै फोन मार दे भाई, एक जोड़ी तेरी माँ नई दुआ ल्यावैगी उसनै। ठीक सै? हाँ। पछेला सा, आडा बोलणा। न्यू आगी नै दुख करती रख, पां आंगली टेक दी, उठ के चाल पड़्या। गैल नै टूक कोनी थे थारे खाण नै। ये बालक कमाऊ होगे, तो ये सब कह जोगे होगे, तो नीत वाए रहणी माड़ी। कितना ही तार लो जाला तो उतना ही फेर लाग जाए। फेर हम करे का है। ले भाई, मैं सारा टोह आया, रोटड़ी खा ल्यां रे, तू उरै लाग रही है। तो घाल के खा लिया करो एक आधे दिन तो, मैं घाल के दूं जब खाओगे? अच्छा, तन्नै इतने साल हो गए आई नै, मन्नै कदे घाल के खाई है रोटी? हैं? अक आज न्यारा घाल के खाऊंगा कोई? न्यू तो मन्नै बेरा सै, फिर भी एक आधा दिन जै घरां ना हो तो खाणी चाहिए ना, आदत गेर ल्यो, बूढ़े हो गए, थारी आदत ना बदले। देख स्याणी, और बात तेरी सारी खटा जाएंगी, फिर रोटी तू घाल के देगी ना, जिद्दे अच्छी लागेंगी, जिद्दे खाऊंगा, नहीं तो भूखा ही रह सकूं हूं मैं। बहू आ रही है इब अपने घर में, और बुढ़ापा आ गया, जवानी ना रह रही, जब बहू सुनेगी तो के कहोगी? बहू आ रही है ना, जिद्दे तो आंट होगी, नहीं तो चूल्हे ताईं की दौड़ थी मेरी। और रही बात दौड़ मारण की, अपन करणा भी के है, रोटियां की टाइम तू घर नै पा जाया कर बस। रहूं तो घरां ए सूं, बस आज छोरी जाए पाछे नै जी सा ना लाग रहा था, ज्यां तै आड़ै नै आ गई मैं। देख स्याणी, जी तो लगाणा पड़ेगा। छोरी है ना, पराई अमानत हो है, घर बार की कर दी, वो है उसका घर, यो उसका घर कोनी। इस बात का तो मन्नै भी बेरा सै, थम के समझाण लाग रहे सो। फिर भी होए जा है, बेटी आयां पाछे उल्टी जा नै तो माँ की आत्मा जळ्या ही करै सै। मैं मानू हूँ, माँ की आत्मा है ना, बेटा बेटी में ज्यादा वो मोह है, लेकिन यो मोह तो छोड़ना पड़ेगा। और बढ़िया शिक्षा दे, ताकि उड़ै है ना, सुथरी ढाळ घर बसा ले। तो छोरी देख कितनी सुथरी शिक्षा दे थी आड़ै, तो उड़ै भी न्यू रहवै है। शिक्षा के देणी है, मेरी बेटी तो है ही संस्कारी। मैं तो न्यू कहूँ बस इसी रही जाओ सदा। आड़ै का भी परिवार बांधी राखै सै, अर उड़ै का भी। तो संस्कार देण आळे भी तो आप ही हैं, हाँ, हैं? या तो सही। माँ बाबू नै अपणे ताईं संस्कार दिए तो आप इन बाळकां ताईं दे दिए, बाळकां नै दे दिए तो आज वो कामयाब हो रहे हैं, हैं? और आप इन करणा भी के है? ना के करणा सै। एक बात बताओ, इब थमनै भूख ना लाग रही के? कितनी देर होगी? अरे भूख तो लाग रही है, फिर तू है वो छोरी का किस्सन लेके बैठ गई, हैं? के करूं, याद आवै थी तो जिक्रा कर दिया। देख, जाम राखी है। छोरी है ना, लाड प्यार तै पाली सै, और इस कारण है तो सै ना, उसका जिक्र होंदे है ना, आंखें में भी आंसू आ जाए। देख, मेरी तो आंख भी भर आई। तू जिक्र ना करया कर छोरी का, ठीक सै? ठीक सै, चलो, रोटी खा लो। चिमटा ले ले नै, हाथ जळेगा। किते ना जळता। ते रोटी तो मैं आपे पो ल्यूं हूँ, घेर का कर आवे एक बार जाके ना। घेर का बणता तो कोन्या मेरे पै, तन्नै अच्छी ढाळा बेरा है। तेरे पर बणा एकली पै यो रोटियां का भी कोनी, तन्नै यो चून घणा दिखेगा। फिर घणा तो सै ना बेबे यो। तो फिर दोपहर भी सब खावां अपणा तो। फिर दोपहर भी तो पूछ के है रोटी, सीळी पो कै धर दे है तू भी। हाँ, बार बार बैठे रहो चूल्हे के ऊपर, यो ए काम सै, डांगरां का थोड़ा काम हो जा है। फिर डांगरां का माँ भी तो करवा दे। ए बेबे, 4 बजे ही सारे तन्नै बेरा टिंडी घी ला के ना खावें सीळी रोटियां पे, जब ताती मांगदे कोनी अगले, क्या खातर आळ गेरे? तन्नै आदत इसी गेर राखी है, मांगेंगे क्यों? तो तू गेर लिया आदत, तू कर लिया कर बेबे बोड़ बोड़ के। देख, बाट्ठा भर का तो चून हो जाएगा दोपहर ताईं, हैं? बोड़ के कौन खेचड़ा करेगा बार बार इसनै बीहण का, रोटी पोण का? जेठ जी जा लिए। और उन्हें थोड़ा काम हो है, जेठ आड़ै कड़ै बैठा रहेगा, उन्हें फुर्सत ए कोनी माड़ी ही भी। काम का बेरा के करे है? काम का तो बेरा ही सै ले, काम लाग रहा है, अगला काम करे, मैं क्या खातर के काम में बीच में फच्चर बणूं? फच्चर बणना भी जरूरी होया करे, न्यू खुला भी नहीं छोड़ा करे जितना तन्नै छोड़ राख्या। तेरे देवर नै देख ले, मेरे तै पूछे बिना एक काम भी ना करदा। फिर उन्हें तो तू काबू में कर रही है, मेरला तो गुट मारेगा, मेरा काबू में ना आंता। काबू में करेगी तो ए काबू में आओगा ना। मैंने देख्या आज फोन पे लाग रहा था बात करण। तो बेबे नौकरी पेशे आले आदमी फोन पे तो बतला ही लिया करें, ले आ गया वो कोए काम कुम का फोन। तो छोरी के फोन आवेंगे, छोरी लाग रही थी उस पर बोलने। तन्ने कड़ै बै सुन ली? सुन ली जब तो बताण लाग रही हूँ तन्ने, थोड़ा ध्यान रख्या कर, ना तो तेरा तो ऐसी लात मारेगा जिसकी तन्ने सोची भी ना होगी। दे देगा तलाक, लिया होगा दूसरी ने। मेरे क्यों लात मारेगा? घर का सारा काम करण लाग रही। तो फिर? और इसा उसा कोनी वो, अक न्यू किसे और तै बात कर लेगा। जो दिख्या करे नी, वो होया ना करे। और मैंने आज अपने कानां सुण्या वो। बावली, आँख मीच के भी भरोसा नहीं करना चाहिए इतना, जितना तू कर रही है। या बात तो तू सही कहवै है। आज तड़के भी बेरा नी किस तै बतलावै था, अर मन्नै तो आज ताईं बेरा नी उसका फोन कदे देख्या ही कोन्या, लेकिन किस तै तो बतलावै है, किस तै ना। अर रात नै वारी वारी तीन न्यू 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 करे जा फोन में। फिर वो न्यू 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 ना करता, बात करे किसे तै मैसेजां में। जे फोन पे बात करेगा तो तन्नै बेरा पड़ जाएगा, और मैसेजां में तन्नै बेरा ना पड़ता। क्यों? तू रहगी अनपढ़ बावली भाठा कती। अच्छा, इसी बात हो रही है के? न्यू भी बात हो जाया करे सारी सारी रात तक। अर तन्नै तो देख्या ही होगा। मैं सो जाऊं बेबे, इतना लगे रहे फोन फान में। हाँ, फिर थोड़ी कही अर घणी समझी, मेरी बात नै समझण की कोशिश कर। टाइम रहंदे संभाल लेगी, तू फायदा में रहेगी ना बेबे। मेरा के है, मेरा तो लोग ठीक सै, संभालना तन्नै है अपणे आला। ना ना, मैं ध्यान दूंगी मंजू तेरी बात पर। सारी बेल के पत्ते पीले हो गए, स्प्रे सप्रे मारनी पड़ेगी इसमें किमे। मार राखी स्प्रे, ये बेल ना पाड़ दे किमे, 6-7 किलो शकरकंदी लिकड़ आवैंगी। भाभी, तन्नै नू भी बेरा कि इसमें कितनी सारी शकरकंदी लिकड़ेंगी? बेरा जब तो कहण लाग रही हूँ तन्नै। बावला हो रह्या, नून तर नून हाथ मारण लाग रह्या। देख के सुथरी लागै है, हरियाली तो घर में हूँ भी अच्छी हो है। हरियाली कोन्या, पीली हो रही सै बेल। अरे के पाड़न लग रही है? ये बेल ना कहूँ सूं मखा इसनै पाड़ दे, किमे शकरकंदी लिकड़ आवैंगी। फिर बोई क्यां खातर थी ये? पाड़ के बगावै तो। फिर बोई तो पाड़नी तो पड़ेगी। पाड़नी पड़ेगी, पाक जाएंगी जी, पाड़नी पड़ेगी। पाक रही होंगी, यो के जगह नै घेर रहा और किमे बो ल्यो अड़ै तो अच्छा। अच्छा, अड़ै बादाम बो दियो तेरे खातर। ये सारे पीले पत्ते हो जाएंगे ना, जिद पाकेंगी। मेरी मानो ना भाभी, तो इसमें बालू रेत के डोले से बना दो। बालू रेत के डोले बनाने में किमे किल्ला सही हो, भला डोले बना दो, उल्टी बात करण लाग रह्या। अरे इसनै सै सारा ज्ञान, या ले रही सै माली की पोस्ट। तन्नै सै ज्ञान, पाणी घाले कै दिन हो गए इसमें? तड़के पहली राम के नाम लेण के टेम पे हो गए के शुरू, यो ए काम रह गया थारा। मेरी बात सुणे, पढ़ाई पे ध्यान रख्या करे, ले इन माँ बेलां में बड़ जा के। पढ़ाई पे कदे डोले बनावै सै, कदे किमे करै सै। तेरे तो कह रखी ना, पढ़ण पे ध्यान रख वैसे। तो भाभी नुए जिद्दी जाओगे ना, तो या पढ़ाई भी ना हो। क्यों? तेरी किताब खोसूं सूं मैं? 24 घंटे थारा तो यो ही काम होगा। अरे तो म्हारी जिद्दी के बीच में तू क्यां खातर यार? अरे ना पढ़वा दे, सही कहूँ सूं मैं। अरे तो पढ़वा दूंगा, किमे खाण खातर बोई थी ने, ढंग की बन जाएंगी जिद पढ़वाऊंगा। नहीं बोई क्यां खातर थी? पाणी दिया था। किसने? किल्ले में, और मन्नै दे होगा पाणी, मेरा जी लिकड़ै सै। बोले किसने? किल्ले में पाणी दूं वो मेरा काम सै, रात में तू उड़ै खड़ी थोड़ी रहवै सै। टिक्कड़ तो मेरे धोरै बंधवा के ले जा ना, बोल गया लपर लपर। क्यां में घिरा भाई? या टोया टाई तो पाछे करिए। क्या हो गया? पहले फोन दे तेरा। तेरा फोन है? हाँ। पर मेरा फोन क्यों दूंगा तन्नै? किस रांड तै बतलावै है? मैं न्यू कहूँ सूं, बेकाम की बात मत ना करे। बेकाम की नहीं, आंख बंद करके विश्वास करया करती तेरे ऊपर मैं, पर मन्नै न्यू ना बेरा था, मन्नै इतना बड़ा धोखा देगा तू। अरे मन्नै कुणसा धोखा दे दिया, कुणसा कुएं में गेर दी तू? मैं रात तै न्यू पूछा करती ना, के करण लाग रहा है? ऑफिस का काम है, वो करण लाग रहा हूँ। फोन पे कौन से काम हुआ है? फिर ऑफिस में के करया करे जाकर है? मन्नै तो आज बेरा लग गया। अगर फोन में तो तू किसे रांड तै बतलावै है। बेरा कोनी के के प्रोजेक्ट बनाने पड़े सैं। हाँ, रांड तै बतलाऊं सूं। हाँ। मन्नै बेरा तेरा या मन में जागी है। हाँ, तो ठीक जागी है। ये जो नू नू बटन चल्या करते ना, मैं सोची मालिक किमे काम करे है, पर मन्नै नू बेरा लग गया ना आज, एक मैसेज जो है, फोन दे। मैं न्यू कहूँ सूं, फोन कै हाथ ना लगा दिए। क्यां तै? जब ऑफिस का कोई काम डिलीट हो गया ना, तो मन्नै तो साके हो जाएंगे जी ना। मैं खुद डिलीट ना करूँ, इतना मन्नै पढ़ना लिखना ना आता, मैं किसी और तै पढ़वा लूंगी। रहण दे, ओ बेदले, तन्नै अनार पढ़ने लगाना कोनी आंदा ना, और किसे नै पढ़वा लेगी, क्यों पढ़वा लेगी भाई? तो मैं नू पढ़वाने हैं, किस तै बात कर रखी है, के के लिख के भेज रखा है तन्नै? मैं न्यू कहूँ, घणी छो में ना आवै ना, नहीं खड़ा नाश हो जाएगा। जान बूझ के ना दिखांदा ना, मैल हाजिल में भीतर में, हाँ। पकड़ा जाएगा, चोरी पकड़ी जाएगी तेरी। मतलब कौन सा गलत काम कर रखा है, मेरे घर ना उलाने आए। अरे ना गलत काम कर रखा तो धरे ना फोन मेरे हाथ पे। क्यां खातर धरूं? देख्या, देख्या? यो फोन मेरे ताई है और किसी ताई ना है। अच्छा, हाँ। 2 दिन पहले मन्नै नू कही, मखा वो कीपैड वाला फोन ल्या के दे दे मन्नै, मैं भी अपने घरां बतला लिया करूंगी। जब तू न्यू बोला ना, के करेगी फोन का, मेरे फोन पर तो करवा दिया करूंगा बात। मन्नै लेकर ना तो इतना मैल तेरे भीतर में, और तू रखे ये ओडोड फोन। अरे तो थारे घर का बात कोनी होंदी के? हैं? कौन करांदा? तो फिर तू किस तै बतलाया करे? मैं किस तै बतलाऊं था? कदे बतलांदा सुण्या हूँ मैं? सुण्या कोनी, पर देख्या तो है, वो न्यू न्यू करता तो सारी हाण। मैं न्यू कहूँ, आंगली हमारी न्यू न्यू करता, न्यू न्यू करता, वो मेरा काम में ध्यान रहे है। काम? हाँ। पागल बनावे तू मन्नै, अनपढ़ रांड सै, हैं, बात कर लूंगा किसे तै, तो सुन जाएगी आवाज, इसने नू बेरा लग जाएगा, किसे छोरी तै बतलावे है, नू पढ़ना लिखना तो आवे कोनी, अपना करे जा टक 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 टक। मैं न्यू कहूं सूं, बेकाम के ब्लेम ना लगाओ ना, नहीं तो मैं थोड़ा तो घणी हो जाएगी। तन्ने लगा ना बेकाम के हैं? हाँ, और के तो ले, फोन दे, मैं बेकाम के, मैं बताऊंगी बेकाम के थे, सही काम के थे। मैं न्यू कहूं सूं, समझ जा, उसमें ना घणा है। मैं रुको, थोड़ा ठाके चली जाऊंगी। कि चली जाएगी? अपने घर में। अच्छा, उसे रख लेंगे, घर में चली जाएगी। अब तू डंक ठा के देख, जी काट दूंगा, क्या मैं कह? काट देगा जी, तेरा घर का काम रुक जाएगा। अच्छा, और क्या, घर का काम तो करना पड़ेगा। तो करण लाग रही, क्या मैं कमी छोड़ी है के मन्ने? तेरे तो न्यू हो रही है, पढ़ी लिखी कोनी आई मेरे। को पढ़ी लिखी आवे ना, अकेले ऑफिस में काम करे, मैं दिखूं तन्ने अनपढ़ रांड, हैं? डांगरां में अर खेतां में रह ली मैं तो। तो लुगाई का धर्म है यो, अपना घर का करे, खेत का करे, घेर का करे। आदमी का क्या धर्म हो है? जो ब्याही आ जा ना, उसकी गेले प्यार प्रेम तै रहवे, वफादारी निभावे, अर तू हांडे दूसरे तै बात करता। मैं न्यू कहूं सूं, घणी चपर चपर ना करे ले, हाँ। आखिरी सौ का जोड़ बता दे, कोन देता फोन? कोन देंदा? तो ठीक सै तो। सुने, के है? फोन दे दे ना, तीन बजाऊंगी झोला ठाके। मैं न्यू कहूं सूं, क्यों बखेड़ा करा है? मैं जाण लग रहा हूँ। अर तू सुन, चल मैं सांझे फोन चेक करवा दूंगा तन्ने, ठीक सै? तो इतना तो वो करया होगा, तू वो खत्म खत्म करया होगा। क्यों ना खत्म करता, मैं तेरे कहने लग रहा रे। मेरे हाथ क्यों उठाए मेरे? अब तू चाल के देख, मैं सांझे करता, आड़े पानी चाहिए। मंजू सही कह दी, सौ का सोचो रह के मन में, आज बिठा दिया, आज किसी और रांड खातर। सर पे भूत सवार। अरे, के बात है? मारी तो नहीं है बहू का? मारे है, मारियो कोनी, बताओ, मैं बताऊंगी के बात है। चक्कर चाले म्हारे किसे और के गेल्या। बेटी, ये शक नहीं धरया करे मर्द पे। ए माँ, गलत ना धरती, आज तै पहले के कदे कही मन्ने ये बात? आज के मैं देखा होगा कि मैं इसका बदला रूप आटा है मेरे ऊपर। ए मेरी लाडो, क्यां खातर मारी है मन्ने? बोल, कोन मार दिया? रात ने मेरे किससे बतलाया जा, मन्ने तो बस नू कह दी, तेरा फोन दे दे थोड़ी वार खातर, नाट गया। नू बोले, कोन देंदा, लेके दिखा तू। हाय, इसी की लोट पर की बहू आ रही है, काला मुंह वाला, के चाहो सै यो? तो फिर देख ले, मैंने बोले, मैं अपना घर आ जाऊंगी। नू कहंदे ही साथ मारा मेरे बट they ही। रो ना बेटी, आउन दे इसने, और तेरे बाबू ने बताऊंगी सारी बात। हाँ तो माँ। तन्ने सुनी है फोन कर दी किसे तो रे? ना, वे फोना में लिख लिख के भेजा करे ना, नू भेजा है पूरी पूरी रात। निरभाग, नौकरी के करे है, यो तो नाश करेगा घर का। मेरे में कोई कमी है, पर मैं एक पढ़े तो ना रही बस। बेटा, तेरे में कमी कौन बता देगा ये? ये भी ना दिखण लागी ना कमी मेरे में सारी। तेरे में कमी क्या है कि कोन दिखदी मन्ने तो? अच्छी सुथरी लांबी तकड़ी बहू की लोट बरगी, बटुआ बरगा मुंह ले रही। फिर देखिए, फिर किसे और रांड ते क्यों बतलावे भाइयो? नाश करा करे तीसरा माणस तो बीच में। बेटी रो ना, मेरा खून जले सै। तो फिर माँ अपने ने समझा ले, ले नू मैं किसे ने बर्दाश्त कोनी करूँ। समझा ले, इसकी गट्टा को तुड़वाऊंगी, तेरे बाबू ने कहूंगी जाके देख तू। तो लिकड़ गए तो बाहर देख ले। आवेगा, कड़े जागा यो? न्यू कह रहे ते चांद तले गादड़ी कड़ जागी, चांद का तले रहेगी। आंख बंद करके विश्वास करया करती माँ ने ना, मेरे तो इतना बड़ा धोखा दे गया मेरे ते। खून ना फूके मेरी लाडो, आराम कर ले, रो ना, रो ना बेटा। बता ले, किसी शरीफ बहू मेरे तो कांडा में समान आली, अर इसने किम देख्या है, गलत तो या भी कोन कहवे। छोरे में किम किम रोल सै, ना आज ताई या दे ले के दे कोन कही, भाई तेरा बेटा न्यू सै, न्यू सै। निरभाग। अब भूतनी की औलाद है, कड़े तो बस लेण दे, बहू के कहेंगी? के हो गया? होया भी कोनी। ये रांडिये काम क्यां खातर करया है तू? रांडिये क्यां के काम सै? ये लुगाइयां के काम हो सै। अर तन्ने खिचड़ी भावै है ना, तो मैं कूट दूंगी थोड़ा। फेर नू कह कि मेरी आँखां में धूल बड़ गया, कोई लीकड़ा बड़ गया, फेर तन्ने डॉक्टर घुमाऊंगा। इतनी खिचड़ी कोनी डॉक्टर ले लेगा मेरे पे। कसूता माणस है तू, तो बहुत पर्दा भीतर रखा है मन्ने। ए, क्यों नहीं हालो रे ऐसे? कूट ले आऊंगा, बना दूंगा, खा तो लोगे। खा ली थी मैं तो, तेरा ब्याह ही आई इतनी। ईब कोन पड़ा क्या, क्या धूल मन्ने दे दे। अर किमी सुन भी लिया करे। क्यां खातर आया सूं मैं, बहू का उस टिंगर ने मारे आज रैपटे। मारे? हाँ। क्यों? क्यों के? नाज खारा लागण लग गया छोरे ने। क्यों, अच्छा कमाऊ हो गया ना, पीसे ल्यावे सै, ऑफिस में बैठा है, नई नई छोरियां तै बात करे सै। हाँ, बहू की क्या जरूरत सै उसने? नई छोरी तै बात करे है? हाँ, बहू माड़ी कोन रोई मेरे आगे आज। अर अपना बहू भागवान है ना, इसी मेरे विचार में गुआंढ में कोई नहीं। आँख में घाली कोन रड़की है, काले भूंड के डट रही है। अपन तो बेरा किसा सलूक। इस बात का तो मन्ने भी बेरा पाटे, आण दे छोरा ने। मन्ने भी नु गुस्से की चाल लगी, कोई बात हुई कोई? मैं कह दी बहू नै, बेटी रो ना तू, तेरे ससुरा ने कहूंगी, इसे गट्टा नहीं झाड़ दे तो देखिए। अरे बहू में के कमी सै इसमें? वा उसने अरे दमड़ दमड़ कमाना ही, ठाडी रही, अच्छी मोटी रही, और के चाहिए? वो किते फोन मिलाई बैठा होगा, और बहू ने न्यू कह दी किस धोरै मिलावे सै, क्यों बता कोन सका था, उधर मिलाऊं हूँ जानी। बहू ने किते न्यू कह दी, लिया मन्ने फोन दिखा, बहू का धक्का मारया। अरे बहू का शक कोनी हो के, न्यू बता तू। हैं? करड़ा काम कर दिया बे छोरे ने तो। और फिर फुरड़ा के भाज्या, मैं बूझदी रहगी रे बेटा, के बात है, बेटा के बात है? बोली, माँ यो कोन बोलो, मैं बताऊंगी। बहू ने सारी बताई मन्ने एक एक बात है। अर बहू ने मैं झूठी समझूं कोनी, बहू जो भी कहेगी ना, सारी बात साची है। तो बहू नू के झूठ बोल रही थी, और ऐसा है वो साची था तो फोन दिखाओ और उसने फिर। फोन दिखा के मन्ने कह दिया, रे भाई, बिना काम की शक करे है, घर उजाड़न के काम करे, साबित वार तो या बात मन्ने भी कह सके था वो। बेरा नहीं इन बालकां ने के दिख रहा सै। अरे अच्छा नौकरी लाग रहा सै, ब्याह दिया, थ्या दिया, अपने घर बसा ले बढ़िया ढाल, के दे रहा सै अड़ंगा खाण में? अड़ंगा खाण में तू सोच या बात है। मैं के धोल धर दूंगा उसका, मैं खुआऊंगा उसने अड़ंगा? उन्हें बूझिए दाऊं, बीमारी के चल रही है न्यू कह्या, घर ओळो जा करे है न्यू कह। तो आण दे उसने, आप इम्तिहान ले लूंगा मैं उसका। अरे यो जीऊं सूं मैं, मरया कोन्या सूं। मरया कोनी जिद्दे आई हूँ मैं, मरया पाछे के है, जीवन दी कोनी। और तेरे के जी में आई आपे साज लेके बैठण की, हैं? भाषण तो इब क्यों दे सै तू, कूट लिया नहीं ना, इब ओहो। न्यू कह सै। हाँ, मैं बताऊँ तो सारे पड़ोसियां ने खिचड़ी खा ली दो दो बार, पूरा जाडा लिकड़ गया। एक बार खिचड़ी बनाई तो बता दे तो मन्ने। तड़के ही ओढ़णिया ओढ़ के ने और चक्की धोरै बैठ जाइए, थोड़ा 2 किलो पीस और दिए, तन तो पीसणा भी आवा। चूरमा ही बनाणा पड़ेगा बाजरे की रोटियां का। हाँ। जोत करणी पड़ेगी तेरी। सावित्री देवी आ जा, सावित्री देवी आ जा, नू कहनी पड़ेगी। आ जा का मतलब? के बोल रहा है तू? मुंह संभाल के बात करे। हाँ, चूरमा खाण खातर है। छाज मारूंगी तो ताकि बेरा कोनी। कदर बना लेना, छाज मारे पहले छोरी बात सुन के दिमाग खराब हो रहा है। बालक सुने के सुने, बेहुदा सुथरा बोल्या कर किमी। उखड़न दा धो ली दाम सरफ तै और साफ करके करिए जा। तेरे के नखरे। यो बिगाड़ ले, कर दिया सी यो। लिए दिए को मेरी बहू वाली टेंशन और होगी मेरे तो। भाई रोई रांड, के अपने माणसां पे गेरेगी? मंजू? माँ? हाँ। वो मेरी ताई है ना, लगी किमे बोलण, उड़ै गोबर गेरण गई थी मैं। क्या कर? और नरे खोसे ठा रखे हैं अपने। फिर तू क्या बोली? मैं क्या बोलूं थी? मेरे ती तो बोलणे कोन दी, उड़ै बेइज्जती करी है सारी, इतनी लुगाई देख थी खड़ी खड़ी। अपनी सासू ने गोडियां तले दे लिया रे, वो दिन भूल गई के? टूक ताई खाण ने कोन थे, मेरे धोरै पड़ी रहा करदी। अच्छा उसका टपरा बनवा दिया और मेरी बहू ने कैसे हुआ? आज के मेरा के बोली है, समझा लियो ना, ना बीच में तो पाड़ दूंगी मैं। किस बात पे बोली है रे? बात पे के बोली, गोबर गेरण गई थी। फिर? फिर के था, नू बोली आड़े कोने गोबर गेरण आया, जगह मन्ने साफ करी, अर नरे खोसे ठा राखे उड़ै तै। तो या के बात कही ना, जगह साफ मन्ने करी है, तो आड़े गोबर ना गेरना। बाड़ा तो सीरका है इतनी दोनों का। मतलब आपने रोऊं थी बेटी, पहली को थी न्यारा न्यारा फूक दे, यो और छापा लग गया बिना काम का। इब करे जाइयो न्यारा न्यारा, मेरी तो बेइज्जती करवा दी ना। तने के मेरा के बोली है, जो मैं मुंह आई बकाई थी उड़ै। करया तो उसने गलत है, बाकी तू इतना दिल पर क्यों ले रही है? बड्डे कह ही दिया करें। अम्बा बेटी, तन्ने सुनाई कोन्ने, या सुन के आई सै, इसके भीतरले नै बेरा है, के बीत रही है आज। फिर सुन के क्यों आई बेबे? सुनाया हो, जबान कोन थी तेरे मुंह में। मैं के कहूँ फिर, फिर थाम नू कह दो रे, बड्डे के स्यामी बोला है, मैं तो जाए तो कोने बोली थारी शर्म तै। बड्डे बालकां की इज्जत रखन बेटी, उसकी इज्जत रख्या करे सै। अगली ने तन्ने नहीं सोची बालक सै या। वो तो इतनी मीठी मीठी बोले जावा सारी अनर, इस तो इतनी भुंडल क्यूकर बोली? देख ले क्यूकर बोली, तू भी चली जा, सुने एक बार जाकर ने। मैं क्यों सुन के आऊंगी? बिना खोट नू किसे की ना सुनी जा बेबे। इसका आगे तो करा ते तो धूमधानी करे आवा रे, या तू ही थी सुन के आगी, मुंह न करके पातो बरगा। पर आज नू तो बेरा लग गया, भीतरले की कितनी काली है वा ताई, हैं? बहुत काली, के मेरा के कह दी थारे बाबत भी, तेरे बाबत भी। लिया है वा मैं ऐसी पाथ राखी, चलती भी सुथरी कोन्या लागती गाल में, इतनी बड़ी बड़ी बात कही है। और तेरे बाबत भी माँ लाग चार आंखें न होई रे चौड़ी, जाके सुने एक बार। मेरी बहू ने मैं ईश्वर की बताओ थी, नु कह म्हारा घर खा रख्या है अगली। बहू ने नी, तन्ने चाला सूट गाड़ गाड़ के किसने दिखावे है? तेरी सासू रांड सर पे चढ़ा रखी, के रखी, के कही उसने? किसने के दिखाओ सै? नु कह मेरा ससुरा मर गया, नु कह। अब बाबा दो बेटे रहे, बहू रही, के कोनी मेरे? सच्चे में से पर माँ। हैं? अब बाबा तो मैं ओट भी लेंदी, थारे बाबा क्यूकर ओट लूंगी, नु बता। बस बेटी, इतना दुख ना ठावे। मैं इसको थी। सच्ची को थी। और मन्ने नु कह सर गिरकानी, चारा ख्याली, मेरी सासू ने पढ़ के नहीं सुखाया इन्हें, तो मैं अभी असल की नहीं तो माड़े खड़ी खड़ी क्यों दंगा ले जाएगा, उन्हें सुना का अच्छी अच्छी। जा। जड़ में बड़ी रवा चौधरण है। आए, तू भी मन्ने सेती कहण लगी बेटी। तो पर माँ अच्छी बात थोड़ी है। ईब ले। आज ताई मैं ऐसी का कल मेरा लोग लग जाएगा कहने, इन्हों बर्दाश्त थोड़ी होगी। आपा नहीं कही सही से, के कही से, या सुन के आई से। मैं तो चालू के गेला। हाँ, जाओ दोनों। चल, चल। या शक्ल सी। आ जा माँ। सह दी से इसने बिना काम की। पट जा बेरा आपे ही। तै कोनी बाबू किसे दिन का, 20 बार हो राखी है, उस ताऊ पै आधा प्लाट लेके ना अपनी रजिस्ट्री करा ले हैं। ओ भाई, प्लाट सात जगह से, क्यों लठ बजाओ सो? सात जगह रजिस्ट्री कोनी हो, आधा आधा बांट लियो। तो बांट लेंगे भाई, लाकड़ी वो भी गिर है, सांप भी गिर लिया सा। तन्ने नू बेरा आज कितना बड़ा कांड होया से। की हो गया? तेरी बोडिया बाल बाल बची से। थप्पड़ मारण भाजी मेरी ताई, अर मेरी माँ के बारे में, मेरी भाभी के बारे में ऐसी भुंडी भुंडी बोली सै, सुणी कोन जा बाबू। अच्छा रै। और गोबर थापण गई थी, तासला बगा के न मारया गोबर का। या बात अच्छी थी कोनी भाई, फिर मैं कह आऊंगा तेरी ताई। भैंस तै आ जाके न हाथ जोड़ लिए, ये काम तेरे दो। अरे घर कुणबा का काम सै, के दूसरे थोड़ी सै। अर बड्डी थी, दो बात कह दी, के फर्क पड़ा है भाई? और थप्पड़ मारेगी बड्डी सै तो, म्हारा भी तो हक सै बाबू। तो भाई वो नू सै, जो गेरड़ी लाइन सै किल्ले की, इसमें पटवारी बुलाणा पड़ेगा। अपनी 10 एक फुट 5 फुट बताओ, ये दूसरे दाब रहे सैं। तो इस बात का हमारा कौन मन्नै तो मरवाया? तो फीस भर के न बुला ले पटवारी, कद बुलाओगा? और सिर फूट जाएंगे जिद बुलाओगा बाबू। वो भी कहाँ थे, जग्गी और भी कहाँ थे, बोले हमने म्हारला प्लाट भी कढवाणा दब रहा है, कट्ठे बुला लिया रे। जग्गी और का आग लागण दे, जग्गी और का, तै तो दूसरां की तो अपणी कोन सुलटदा। भाई, एक तो 2000 रुपया में काम चाल जाए, एक 500 रुपया में काम चाल, फर्क कोन है। बाबू, रुपया लोभ ना करे, महंगा लिकड़ जाएंगे, तड़कै कौन सी का किमें हो गया तो। तो मैं कह आऊंगा तेरी ताई नै, क्यों थारे खामखा वो दिमाग वो है। गलती भी वे करें, कह के न भी हम ही आवां, कमाल होगी। किमी बात कोन, चाल करांगे समाधान। के लॉक बताया था, इब भी ना खुला। मैं कहूँ था नू are बना दिए। मैं तो भूल गई। वो भूल गई, वो खोलना के बताया था, फिर तो बता दे। देख ले, तसल्ली कर ले तू। इतना ही तो मन्नै बेरा लग गया, मैं खोल लिया करूँ। और किसे चेक करवाना है? हाँ तो ठीक है, के हो गया? जिसने चेक करवाया था वो नू कहै था, मतलब जिसने भी कही है मेरे तै, अक भाई वे खत्म भी करे जा सके हैं, मैसेज डिलीट भी करे जा सके हैं। न्यू ना करे जाया करें। हो जाए सारे काम। अरे कोई ना कोई प्रूफ तो पाओगा, वो नंबर पाओगा, सारे फोन कर करके देख ले। तो मन्ने इतना ज्ञान कोनी ना, एक दो या दो फोन करे थे, वे तो न्यू कहवैं थे, तेरे ऑफिस में तो बोले हैं। अच्छा, फिर तो ये शिक्षा दी किसने है? किसने दी हो, गलत थोड़ी दी है शिक्षा। हाँ, शिक्षा तो अच्छी दी है। तो इब एक दो दिन तो देख ले तू, ये नू टक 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 मैसेज कोना करता, ठीक रहवै है। अच्छा। है ना? और जब तू तेरे पर शक नहीं करा था ना, उससे पहले नू खुले धड़ाके तो चाल रहा था तू। ये बेरा ना तो घर तै बाहर जाके ना बात करे है तू, हैं? बाहर की बाहर बात करके ना बाहर की बाहर उन्हें डिलीट करया हुआ है। देख, एक बात बताऊं तने? हाँ। जिद माड़ा रात ना काम करया करता ना, हाँ। तो वो बण्या पाया करता। और मैं बॉस ताईं ना सवेरे 6 बजे व्हाट्सएप कर दिया करता, जी मैंने यो काम कर दिया, तो मन्ने पूरा दिन ऑफिस में ना फुर्सत मिली रहा करती, सारा संभाला करता, सुथरी ढाल सारा बात करे। फिर अरे ये ना जानती लागू हूँ, जानती लाग्या रहूँगा, लाग्या रहूँगा। तन्ने बेरा ना टिफिन में रोटी भी उल्टी आने लगी है। हाँ तो ठीक सै ना, ऑफिस में काम खातर जावे है, तो काम ऑफिस का ऑफिस में होना चाहिए, घरां ऑफिस का काम का के मतलब? अरे तो मोटा दिमाग की, तू न्यू तो बता दे, या क्या शिक्षा दई किसने तेरे ताईं? अब उसका फोन भी चेक करिए, उसका सुनाइए भी, तू उसके ऊपर ब्लेम लगाइए। मंजू नू कह थी, मतलब उन्ने गलत शिक्षा कोन दी, उन्ने कही थी, बेबे ज्यूकर देख, मैं भी ध्यान रखूं तेरे देवर के ऊपर, हैं, कोई मतलब है कोनी इसका गलत चालण का, मैं भी के फोन फान भी देख लूं, और मन्ने कई बार जेठ ना फोन पे बात करता भी सुना किसी छोरी ते भी, तो मैं भी उस फोन की बाट में हूँ कि उस छोरी का फोन बोहड़ के कद आवे और कद मेरे हाथ आवे, कद मैं उसते नू पूछूं, बेबे तू बोले कौन है, और मेरे लोग तै बात करने का तेरा मतलब के है? जब आप काम की भी कहेगी ना मन्ने, जब भी मैं नू कहूंगी काम खातर, तो फिर ऑफिस में बात करा करना है, घर आए पाछे भी फोन क्यों करे बेबे तू? वैसे तो ठीक सै, फिर एक काम करूँ मैं, हाँ। ये मेरे वाला फोन मैं एक दो दिन तन्ने दे के जाऊंगा। हाँ। मेरे वाला काम तू संभालिए, हैं? ये बात भी सही है ना, फोन काम ना संभालूं, बाकी माणसां ना लुगाइयां ना तो संभाल लूंगी जिनके फोन आओगे। कोई बात किसी ने नू थोड़ी बेरा लगेगा, मेरे धोरै है, तेरे धोरै है। भूल चूक के कोडे पर रात बेरात ने किबे तो करेगी वा रांड फोन। अरे, ये भीतर भूत सवार हो रहा है। तो ये तो तेरे कह रखी होगी ना, मेरी लुगाई फोन चेक करन लगी, फोन रहन लगा, फोन फान ना करियो। ये 1.5 घंटा हो गया, फोन तेरे धोरै था। हाँ, तो कोई बात नहीं, 2 दिन और छोड़ दिए मेरे धोरै। और जिसके नहीं ये चीज हो ना, ये चीज हो, मिनटे मिनटे में फोन आया करे सै। नाट रहा होगा तू, चौकस बन जा माणस आज के टाइम में। हाँ। अरे भली लुगाई, मैं कोनी नाट्या, मैं न्यू कहूँ सूं, इस दिमाग में गोबर भरया सै के? गोबर क्यों भरया है? शक का कीड़ा भर रहा है, ठीक भर रहा है। मर्द माणस का रे पटतियां नहीं कुछ बेरा ना लागता। मैं मोटी हूँ और के बेरा तन्ने नू पतली पतली छोरी पसंद हो और ऑफिस में इसी आंती हो नू पैंट पुंट गाड के ना। तू ना, तू मन्ने या मोटी अच्छी लागे है या गोलू मोलू से अच्छा लागे है, ठीक है? पतली मन्ने जमा पसंद नहीं। और तू मेरा ब्याही आ री है, मेरा फर्ज बना है कि तेरा ही ध्यान रखूं और मैं कोई और लुगाई का देखूं ही नहीं। ये चिकनी चुपड़ी बात मेरे सामने करता पाओगा तू? पाछे तो तू आए दाऊ नू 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 करके देखता पाओगा। ये कूणी बैठा दूंगा, कड़े राजी हो रही है। और चा बना के ल्याऊं तेरे खातर? ना, तो? माँ ने देख लिया तो के कहोगी? चा चू तो मैं आपे बना लूंगी। आजा, खड़ी हो। उड़े ले जाऊं फोन। हाँ, ले जा, ले जा, फोन तेरे धोरे रहेगा। ठीक सै। हाँ, मन्ने तो 5 मिनट फोन दे दिए बॉस धोरे फोन करने खातर। उड़े तै भी तार लाग रहे सैं। सोनू। हाँ भाई। तार भी लाग रहे हैं, लाइट क्यां तै कोनी? अरे बळण दे लाइट नै, लाइट आप आ जाएगी। मैं न्यू कहूँ, वो तेरे सुसराड़ियां धोरे फोन करे एक बार। के बात होगी? अरे तू कर तो सरी यार। भाई तू ए कर ले। अरे मन्ने कोई काम है। ले मैं कर लूँगा, ले बात करा तेरा। के बात होगी इसी? बात का तो आपे बेरा लाग जा, तन्ने के बेरा कोनी। ले। राम राम मौसा, ठीक ठाक सो? हाँ। ना, ना, ठीक है, हाँ। न्यू कहूँ था मौसा, एक बार तमने आणा पड़ेगा एक बार। के बात है? ना मौसा, आणा पड़ेगा आज ही। कोई बात तो इसी है बस। मेरे बापू की तबीयत घणी खराब हो रही है। हाँ। अर भाई न्यू कह है, बस मैं मिल लियो है सारयां तै। सोमबीर भी आ जाएगा, कुलदीप भी आ जाएगा। मिल लियो, के बात हुई? हैं? ठीक सै ना, आ जाओ पाछे, मैं हॉस्पिटल में ले जाऊंगा। हाँ। बेरा कोनी होंदा, देखो न्यू कहा करें, सांस आ जा तो आ जा, अर ना हो तो पहले राम राजी। हाँ। ठीक सै मौसा, तावले आ जियो, हाँ। ठीक। झूठ क्यां तै बोल रहा है? बाबू ठीक सै? अरे बाबू ठीक सै, कोई बात ना, कई दिन हो गए ना, मिल जाएंगे, आ जाएंगे। ठीक नहीं तो आऊँ कोनी, मन्ने बेरा है। तो इसा के काम हो गया? अरे बस हो जाया करे छोटा मोटा काम, समझा कर तू सारी बातां ने। तो न्यू किसे ने टेंशन थोड़ी दिया करें यार, राजी खुशी बुला ले। और राजी खुशी ना, राजी खुशी ना बता, आए पाछे सरप्राइज देंगे, समझा? ठीक सै। ठीक। लगा दे वो तार, देख ले, हट रहा सै, ना हट रहा सै। कोनी हट रहे, तार तो सही सै। ना हट रहा तो ठीक सै, आ जा। मिस्त्री ने बोल ल्यावां फिर। वो है ना। ले दूध ल्या दिया, हाँ, बोला गाजर पाक बनाऊंगी, गाजर पाक बनाऊंगी। 5 किलो भतेरा होगा। 5 किलो तो के होगा स्याणा, 5-7 किलो मैं बूझ आऊंगी। फिर तन्ने एक काम तो और करना था। साबत गाम का बनाओगी के? 5 किलो दूध थोड़ा होगा। तो के होगा इससे? 5 किलो तो गाजर ले आवा छेती। तो वो तो ले आऊंगा दुकान पर, या दुकान रही। ये उरे इसी पाऊंगी सड़ी बुसी। तो अड्डा पर तो ले आऊंगा। अड्डा पर तो ले आइए जाके। अरे इस तो कौन सर है, थोड़ा ऐसे तो। राम राम जी, राम राम। राम राम, राम जी, राम राम। और ठीक ठाक सो जी? बैठो। हम तो ठीक ठाक सां, न्यू अचानक फोन किस तरह करया? न्यू कहे थे, आप चौधरी की आज संग कोनी? किसने फोन कर दिया? राम राम काकी, राम राम काकी। मैं तो अशोक जी ने करया था बेटी। अशोक ने? हाँ। हम तो आया था, धरती लिकड़ गई। लिकड़नी थी, या बात का है, पाछे सच्ची कैसे? अशोक ने फोन करया। अशोक रे। मेरे तो ऐसा कुछ ना बताया वर्मा। ए छोरा। हाँ, ठीक ठाक खड़े दिखे, बोल। मैं 5 किलो दूध ले आया जी, गाजर पाक बनावांगे, बाप आगे तो आप भी खाइयो। ये तो और पहलवान बनेगा। आड़े खाणा पीणा दूभर हो रहा था, थम न्यू कहे, थम भी खाइयो। राम राम मौसा। राम राम बेटा। ठीक ठाक सो? हाँ, ठीक भाई, ठाक। बीमार सो भाई। छोटे तो कोनी थम ना? बीमार हो जाओगे ना हो तो। हाँ रे। जाओगे, इसी बोली बात करने लग रहे कि मैं होया भी होगा। तो रिश्तेदारां ने इसा फोन नहीं करया करे बेटा, इब देखे तू क्यूकर रो रही है? भाई, माँ, भाई की बात तो सुन ले एक बार। भाई, इसका जी करे था मिलण ने, आड़े बुलाण ने, तो राजी खुशी में फोन करना चाहिए ना। एकदम नू नहीं करनी चाहिए, मेरा बाबू बीमार है घणा। तो बाबू, एक बात तो पूरी सुनो। हाँ, के तो बात बता दो भाई। मौसा जी, मैं तो न्यू बुलाए हो। मंजू ठीक ठाक काम। के कर दिया मंजू ने? बताओ किमे। मंजू बता देगी के कर दिया। मन्ने के करया? मन्ने तो ऐसा कुछ भी कोन करया। के करया था? मेरे फोन में के था? के था? मन्ने तो बस इसती बताई थी कि देखना चाहिए फोन। हाँ, फोन देखना चाहिए, फिर न्यारा मंगा ल्यो। नू ए कहवै थी मेरे तै, काका, आदमी गलत चाल रहा तेरा, हैं, फोनां पे दूसरी लुगाइयां तै बात करता रहवै है अर मैसेज मुसेज करे है। ये सारी बात इसने मेरे ती बताई थी। अर 2-3 दिन हो गए फोन ने भी मैं मेरे धोरे राखूं हूँ। इसा तो किसे का भी फोन ना आया फोन के ऊपर। खामखा ही धणी बेरा के और मन पाट गए होते। अरे भाभी, वा ताऊ वाली बात रे, प्लाट में। हाँ, और वा नू बोली या कने, अक वा ताई ना, मेरे ती न्यू बोली, न्यू बोली। और जिस टाइम पर हम दोनों माँ अर बेटी गए ना, गई थी ना माँ तू भी, नू बोली, बेबे, इसी तो कोई बात कोनी थी, थारी मंजू है मेरे सर के ऊपर आई। मैं तो नू बोली, बेटी, थोड़ी आड़े नहीं, आड़े सी के ऊपर घेर ले। नू बोली, खाऊं पाड़ू होगी, गालम गाल, गालम गाल। नू बोली, मन्ने तो किम्मे भी कोनी कही, चाहे नेम करवा लो मंदिर में ले जाके। हाँ बेटी रीना, सही कह तू। और फिर मैं तो बालक समझ के इस बात नै हल्का में लेगी थी। मैं जिक्र कोन करया चौधरण नै, मैं बालक सै, कोई बात ना कर दियो। तो फिर या के बालक थी, क्यूकर मेरी बात पे विश्वास इसने? बात कहवेगी ना, तो घर में सै विश्वास भी करना पड़े सै। फिर चाल के रहा यो, बताओगी मन्ने? म्हारा तो 1 मिनट में धणी बीरां के मन पाट जावे, अर आड़े कुणबा घाणी हो जावे। इतना प्यार प्रेम शुरू तै कदे मेरे ताऊ काक्यां का, आपस में ही वो हो जावे अलग अलग ये तो। अर उड़े तो तू पीहर में बड़ी शिक्षा दी जा हमने सारयां ने, मिल के रहा करो, बंधी बुहारी की ढाल। अर अड़े घर पाड़न लाग रही है। बोल लगी किमे। सीख सीख खिंडाण का काम कर रही है काकी, हाँ। मैं तो फिर भी नू सोची, मखा ले कोई बात ना, मैं तो इस बात की शांति थी, मेरा आदमी सौ का सौ पाया है। वो जो महल मेल था म्हारा, बण्या बणाया रह गया। हाँ, तू भली बण जा, इब म्हारे घर क्यां कै भी भली बण जा। या तो बात कोनी बर्दाश्त होती मेरे तै। वो ताई भी सारी हाण मेरे तै नू कहे जाया करती, तू थोड़े ले पड़ी रह, रीना ने देख कितना काम करे है। या सारां कै आगे भली बणे जावे, क्यां तै? इसे के जम्मे के या भलाई, मैं ना ले सकती या भलाई। भलाई न्यू लिया करे। अरे परिवार खातर त्याग भी करना पड़या करे है, जलन नहीं होया करे सै तेरे की ढाल। और मैं तो तन्ने न्यू समझा करती, मेरी तो बहुत समझदार बेटी है, संस्कारी बेटी है, परिवार ने जोड़ के रखे है। और तू परिवार ने तोड़न लाग रही है। घर क्यां की जड़ काट्या करें के? ये संस्कार दिए थे के मन्ने? हाय, सै कोई जवाब? तेरी माँ के कहण लाग रही है? हैं? ये संस्कार दिए थे के मन्ने तेरे ताईं? हैं? अरे उड़े तो इतनी बड़ी बड़ी बात करण लाग रही है, बोल बोलण लाग रही है, इतनी शिक्षा देण लाग रही है, और उरे के करण लाग रही है? आड़े घर के दो टूक करण लाग रही है काका। और के करे थी या? होगी बाबू गलती, किमे मान लो, बालक बुद्धि मान लो, चाहे किमे, माफी मांगूं मैं, सारे तै हाथ जोड़ के पां पकड़ लूंगी इनके, कहो तो। गलती की बात या है, अगर जे ये लक्षण रहे ना तेरे, तो उस घर ने ना बड़ जाइए, ठीक? वो घर तेरे लिए बंद हो गया। ना बाबू। और ये आड़े चाहे तने काटो और चाहे दाबो और चाहे मारो, मैं को आगे न को पाछे, इन्ने का सहयोग दूंगा मैं। चौधरी साहब, नू कौन मारे था, नू कौन काटे था, इन्ने का तो घर सै। इसी खारी कोन लागदी हमने। चौधरी। बालक सै, कोई गलती होगी, होगी। चौधरी, हमने नहीं बेरा खारी कोन लागदी, लेकिन कुहाण के लक्षण कर दिए इसने। ना माँ, गलती होगी, मैंने इतना तो कदे सोचा ही कोना। मैं तो छोटी भाण की ढाल मान्या करती, आगे आगे, आगे आगे काम करती हांडे जाया करती, बेबे तू आराम कर ले, मैं कर लूंगी, तू आराम कर ले, मैं कर लूंगी। ये काकी, जो काम करेगा शाबाशी तो वही बटोरता होगा। या बात तो होंदी आई बेटा। फिर? काम का प्यारा हो, चाम का के प्यारा। बेटी, काम तू कर ले, तन्ने शाबाशी मिलेगी। बाबू, मन्ने तो कदे सोची ही कोनी इतनी बात, मन्ने तो कदे अपना परिवार मान्या ही कोनी यो। हाय, तन्ने दोराणी कोन समझी ना रीना ने। मैं थोड़ी बहुत कहंदी ना, जद भी कहंदी ना, ए माँ बालक सै। माँ। सीख जाएगी। बेटे, किमे गलती होगी ना, पीहर ने तू अपना परिवार मान, अपना घर माने है ना, यो भी तेरा घर सै, इसने भी घर की ढाल घर मान है, जिब काम चलेगा। गलती होगी, आगे ऐसा कोई काम ना करूं। बस सीधी सी बात पड़ी थी। मौसा मौसी, मैं थारे एक बात कहना चाहूँ हूँ। अक ना देख, मन्ने तो यो शीशा दिखाना था थारे ताईं। क्यों, जे अगर थम नहीं आंदे और जो हमारे कोई बखेड़ा कर दे तो सत्यानाश हो जाए, फिर कमी लिकड़े म्हारी। तो देखो, हाथ जोड़ के कहूँ, या गलती मानना सै। हाँ, गलती मानना है तो कोई बात कोनी, हमने भूंडी कोन लागदी। आगे तो फिर मिलजुल कर रह लेगी म्हारी गेल्या। हाँ, कर दो माफ। देख ले, इसा परिवार मिला है के? अरे जा बेटा, तू ही चाय बना ले जा। जा। तेरा बाबू आ रहा है, तेरी माँ आ रही, जा। अरे चाय भी के, और कढ़ाई चढ़ा, मैं गाजर ले आऊं सूं, हाँ। और के दूध ले दिया सूं। ठीक है। सारा लगवा दे जाके। चौधरी साहब आ जाओ, बैठेंगे, बैठांगे। मन्ने माफ कर दिए तू, तेरे पर शक करा मन्ने खामखां ही। ल्या कर दी माफ, ल्या।